मम्मी। अरे काकी सा, आओ आओ, बैठो। ओ मूं तो आयोड़ी ज हेती। ओ थों कोई करे रिया हो? अब काई काई करां काकी सा, गट्टे जका पूरा करां। माँ, झाड़ू काढ़ रिया हो थे, लाओ मने दो। ले, काढ़। चावल तो है के? हैं, यूं बुआरी पटके न कीकर आया? अरे काकी सा, अब रीस नी आवे जण काई हुवे है? देखो थे, लक्खण देखो थे औलादां का। हैं? इत्तो मोटो सारो है काकी सा, पर इयां नहीं के भाई घर के बारे जार कोई काम काज कर ले थोड़ो घणो। मैं तो केवूं थाने काकी सा, ओ म्हारे याण को कपूत जलम्यो है के काई बताऊं थाने बस। वाह सिंटू री मम्मी हो, थों तोण काई वास्ते करे रिया हो? थूं ही थोड़ो जोगो वण पछे है के भाई? हाँ, आच्छी बात है भाई सिंटू री मम्मी हो। हाँ, पर आजकल सपूत औलादों कठे मिले सिंटू री मम्मी, हेंग कपूत इज कपूत मिले आजकल, कलयुग चाले के पछे। हेंग कपूत कोनी हुवे काकी सा, म्हारो मोटोड़ो बेटो है, कित्तो सपूत बेटो है म्हारो मोटोड़ो। ओ ईज है खाली कपूत तो, मोटोड़ो तो म्हारे घणो ही चोखो है काकी सा, काई बताऊं थाने। बारे विदेश में रेवे, इतनी बढ़िया नौकरी करे कंपनी के मायने, महीना का इत्ता सारा रुपया कमावे। थे तो केवो दिन के मायने तीन बार फोन कर पूछे मने के माँ तू कियां है, ठीक है कोनी, इत्तो ध्यान राखे म्हारो आंतरो बेटो है तोई। ए देख की हीक थोरी माँ ने केवे ज्यूं, थोरे मोटोड़ा भाई रे कनू हीक की। ओ म्हारो छोटोड़ो बेटो तो बीके पग की होड कोन करे काकी सा। ए, देखो थे भाई, जणे तो थोरो करम करियोड़ा भाई, किस्मत करियोड़ा चिंटू री मम्मी। हाँ, साची, म्हारे मोटोड़ो बेटो तो काई थाने बताऊं, हीरो ही है काकी सा, बस देख लियो थे। सपूत बेटो है वो पसे, बी जियान को बेटो जलमे जण गंगा नहावां, इयान की नाजोगी औलादां काई न्याल करे, कपूत है वो तो, म्हारो नालायक बेटो है। बारे जाया कर, कमाई करिया कर, थारी माँ ने चोखो लागी, कोई छोटो नी है, मोटो परो वियो है, हैं, एड़ो कोई यूं करे पसे। इत्तो कह दियो इने कि बारे जा, कठे कमाई कर और कर, घर छोड़ थे तो के जावे ही नी, आगो ही नी सिरके। ओ तो ब्याव परो करो नी आगो, लुगाई आई जण परी अक्कल आईला। ब्याव कर द्यो, देवे कुण है यान कन छोरियां? थे बताओ मने, है, घर में बैठा ने कुण छोरियां देवे आजकल? साची बात है, घरे बैठो बैठो खावे जका ने कुण छोरियां दे आजकल? कोई नी दे। चोखा चोखा ने नौकरी आला पढ़िया लिखिया ही बैठा है, जको इने घर में बैठोड़ा ने कुण देबा ने बैठो है? कोई कोन परणाबा आला है ने। हाँ, घणा चोखा चोखा बैठा भाई, वो मोरे भतीजो बैठो है, एड़ो बढ़िया पढ़ियो लिखियो हीरो वे जेड़ो छोरो, पर नी मिले, छोरियों री कमी आयोड़ी है, धापे न कमी आई छोरियों री। हेंग पाछी छोरियों मांगे। कित्तो ही कह दियो भले काकी सा, पर कान के बातें ने जूं ही कोन रेंगे के तो। घर पूरो चमका दियो हूँ। अबे आपरे न काकी सा रे एकदम मसालेदार चाय बणा लाऊं मैं। हाँ, हाँ, यही कर तू, है, घर में झाड़ू लगा, पोछा लगा, बर्तन मांज, चाया बणा, यही कर काम सारो दिन घर के मायने। छोरो है, बेटो है मोटो सारो, और घर के मायने बैठो बैठो काम करे, चोखो लागे? बताओ, काई वास्ते देण करो चिंटू री मम्मी, आगा जावो दोनी आपरा मते खेंची नोडी। जीव ने तो देण हुवे न कठे जावे काकी सा, थे तो केवो है, एक मोटोड़ा बेटा कानी हूँ सोरी हूँ मैं, एक छोटोड़ा कानी हूँ तो दुखी हुयोड़ी हूँ, इत्तो नालायक है ओ म्हारे। ओ, हाची बात है भाई, ओ जीव ने तो देण वे ही जे, मावां रे तो लाणिया ने जीव ने देण ही वे है। औलादों घर में बैठी रे, नी कमावे जणे, ना कमावे ना धमावे, बैठो बैठो रोटियां तोड़े घरे अठे। हाची बात है, बदला है वो, लारला जन्म में की खोटा करिया था तो जणे थाने एड़ो बेटो मिलियो। हाची बात है। मोटोड़ा बेटा को फोन आयो है, बात कर लूं है ना। हाँ, हाँ, करो, करो। हाँ बेटा, कियां है तू? मैं ठीक हूँ माँ, थे कियां? मैं तो ठीक हूँ। तबीयत वगैरह कियां थांकी? अरे हाँ, म्हारी तबीयत ठीक है, तू चिंता मत कर। मने ध्यान ही हो, काकी सा ने मैं ओही केवे ही, मैं म्हारो मोटोड़ो बेटो पूछे भाईयो। सच्ची बेटा रे, थार कानी हूँ जीव सोरो है, म्हारो तो सपूत बेटो तू ही है। ओ थारो छोटोड़ो भाई तो इसो कपूत है, काई बताऊं तने। ओ छोटोड़ो तो म्हारी पूरी छाती रांद मेल्या है। हाँ, मैं ठीक हूँ, थार ठीक है, ध्यान राखजे थारो, है? हाँ। गर्मा गर्म बळती बळती चाय हाजिर है। रख दे। वो तो आप चाय पियो, जब तक मैं है नी सब्जी वगैरह ले आऊं मार्केट। देख्यो काकी सा, हैं, घर का ही काम करी खाली, पर बारे जार कमाबा धमाबा को नाम कोनी लेवे, 1 रुपयो कमार नी ल्यावे। काई काम की यान की नाजोगी औलादां, थे ही बताओ, हैं, काई काम का यान का कपूत बेटा। थां तो है नी, थारे डील रो ध्यान राखो न परवाह छोड़ दो। काकी सा, ई छोटोड़ा कानी हूँ तो मैं दुखी होयोड़ी हूँ। म्हारो मोटोड़ो बेटो इत्तो सपूत है, वारे देख्यो कोनी थे, कियां फोन आयो जको और कियां पूछ्यो जको और, हैं। हाची भाई, दिन में फोन करे न पूछे मने, हाची भाई, करम चोखा कीधोड़ा है थारे, जण थारे एड़ो सपूत जलम्यो। हाची। पर बदला हुए ओ काकी सा जन्मां का, हैं, लारला जन्म का चोखा करम हा, जण मोटोड़ो जियान को सपूत मिल्यो। अठे नी रेवे तो काई हुयो, म्हारी कित्ती परवाह करे बो, हैं, मने तो पार बो ही पटकी म्हारो मोटोड़ो बेटो ही। और छोटोड़ा बला हूँ तो मैं मरां जीवां, इन तो की फरक ही कोनी पड़े। सारो दिन गूंगो बण्योड़ो बैठो रही बस। ओ, हाची बात है भाई, हाची। तो निसलडो हुयोड़ो है काकी सा कि चाहे कित्तो ही की कह द्यो इने कि फरक ही कोनी पड़े। बस ए घर का मायने हांडी डोवणा कर ले ही पछे वा। कपूत है जी, कपूत जलम्यो है एक, एक सपूत जलम्यो और दूजोड़ो कपूत। तो चाय लो परी, ठंडी परी वे लो। हाँ, थे लेओ, चाय लेओ। मूं तो परी पीऊं। ओ काई वियो, हावळ हो के? अरे काकी सा, अचानक छाती दुखबा लाग गई हो। बीच कोनी, नी चाय पीवो, नी चाय पीवो जण परा ठीक वो, पीवो। जी काकी सा, काकी सा, ओ सिंटू री मम्मी। ओ काई वियो? ओ हावळ हो के नी हो? सिंटू री मम्मी, ए भाई, ए। काई हो माँ? ओ सिंटू री मम्मी। काकी सा। ओ, आयो, आयो, होश आयो है के आंख्यों खोली। ए। माँ? हैं? ओ की करो? हावळ हो के? काई हुयो मारे? आ, लो, पूछे रिया, काई वियो? काई वियो? हार्ट रो दौरो आयो तो छोटोक, झटको आयो तो छोटोक। ओ नो। हाँ, हार्ट रो नी, छोटो झटको आयो तो थारे। हेरो कपूत बेटो अठे नी वेवतो नी हमार, तो थे परा पूगता ठेठ। तो भला वो जस मानो थारो ई कपूत, ई नालायक बेटा रा, जको टाइम माथे डॉक्टर ने परो लायो ने थो परा बचिया। हैं? नी तो थारे तो वो सपूत बेटो है तो नी, जको री थे इतनी लंबी लंबी बड़ाइयां करता, वीने फोन करियो तो ही नी आयो वो तो, देख लो। मारो मोटोड़ो बेटो है? नहीं, नहीं, इयां कोनी हो सके। भाई, यूं नी वे सके, जो मूं काई झूठ बोलां है, हाथ कर ओ बढ़ियो फोन करो परो पासो, ठा पड़ो परी थोने, देख भाई। मैं फोन करूं। हाँ, हेलो, बेटा। हाँ माँ, बोलो। बेटा, मने हार्ट को दौरो आयो, तू आयो कोनी मिलबा ने। अब काई मिलनो हो तो बीके मायने, हार्ट को दौरो आतो रेवे, जातो रेवे, यां मारी मीटिंग चले इतनी। पर बेटा, मीटिंग काई माँ ऊं बढ़र होगी की? मीटिंग अटेंड नी करतो ना तो पाछी नौकरी कोनी मिलती, नौकरियां पाछी मिले कोनी। ठीक है, बीमारियां तो थाके यां ही आती रेवे, जाती रेवे, चालती रेवे। अबे छोटी छोटी बातां के वास्ते कोई नौकरियां छोड़ दूंगी मैं? कोनी छोड़ीजे मारू, मारू कोनी आईजे, देख लियो थे थांकी हिसाब हूँ, ठीक है ना? फोन कर पूछूं बो ही घणो, रखूं। वेगी बात, कोई कियो थारो वो सपूत बेटो? ओइज कियो के मीटिंग रे मोय हूँ न हमार नी आ सकूं। पेली ओइज कियो तो, फोन करियो तो जणे। चिंटू री मम्मी, आंखियां रा पर्दा हटाओ है, आंखियों रा पर्दा, हमजिया? विदेश रे माय रेबा हूँ न दिन में चार चार बार फोन करन पूछबा हूँ, माँ तू की करे, माँ तू की करूँ? कोई सपूत कोनी विया करे, सपूत वो हीज विया करे जको काम पड़े विन टाइम आडो आवे। जका बेटा ने थे रात दिन ताना मारता नी, थारे आडो हो ही जायो आज काम पड़िया जण। ए जकी सांसा लेवे रिया हो नी, ए इनी ज वजह हूँ लेवे रिया हो, ई कपूत री वजह हूँ, ई नालायक री वजह हूँ। नी तो थाने सपूत बेटा जी तो खाली फोन हीज करिया, आया कोनी। माँ बाप राजी वे के ओहो, मारा बेटा विदेशों रे मायने रेवे, विदेशों रे मायने रेवे। काई काम रा एड़ा विदेशा में रियोड़ा ही, थे मरो जिन टाइम थारे कन्ने ही नी आवे जणे, काई काम रा। देखो सिंटू री मम्मी, मावां है नी आंख्यां रे माथे पट्टियां बांध बांध आपरी पैदा करियोड़ी औलादां रे मायने भेदभाव करती रे। एक बेटा ने सपूत बतावे ने एक बेटा ने कपूत बतावे ने यूं कर करन भेदभाव करती रे। लेकिन सच्चाई आ ईज है कि जको वक्त रे माथे काम आवे नी, वो ईज सपूत है। आराम, आराम। बेटा, मैं पूरी जिंदगी तने कपूत कपूत कहती री, पर तू तो सपूत निकलियो रे। माँ, मैं इतो तो कोनी समझूं, काई हुवे सपूत, काई हुवे कपूत, काई हुवे लायक, काई हुवे नालायक। बस मैं तो वो चाहूँ कि म्हारे रहता हुआ आपने कभी कोई तकलीफ नहीं होनी चाहिए। सही कह रिया हो काकी सा थे। म्हे मावां जका टाबरां ने जन्म देवां, बांके मायने म्हे खुद ही भेदभाव करती रेवां। एक ने सपूत बणावां, एक ने कपूत बणावां। पर सच्चाई तो आ है कि वक्त आबा पर ही ठा पड़े कुण सपूत है और कुण कपूत है। जका ने मैं जिंदगी भर नालायक कहती री, आखिर में लायक तो वो ही निकलियो। हाँ, तो बस मूं तो पहली ओइज केवती हती, मूं तो आज ईज ओइज केवूं ने मूं तो ओइज हावळी शिक्षा देऊं। लेवणी वे तो लो, नी लेवणी वे तो मती लो। पर मूं कदी कोई ने कावळ शिक्षा नी दूं। मैं आपरे वास्ते खिचड़ी बणान लाऊं।